बहिन क्या के बने पड़ी जीजा राजा जी मोर बहिनी क्या के बने पड़ी जीजा राजा जी प्यार करे से पहले सोच ला नतीजा राजा जी प्यार करे से पहले सोच ला नतीजा राजा जी मोर बहिन क्या के बने पड़ी जीजा राजा जी मोर बहिनी क्या के बने पड़ी जीजा राजा जी चढ़े जवानी में जुआ पिया तार चढ़ल जवानी में जुआन त पिया तार भुखला अतवार भूखला अतवार भूखेला अतवार भुखला अतवार भुखला अतवार भूखला अतवार भूखेला कल किल भइल कचना त पिया तार भुखला कल किल भइल कचना त पिया तार भुखला ये ऐसे ही नानू आजकल लेखा प्रेम हो कि चला आज कल निकाल दोसर के अली परसों तीसर के अली। अगर आपके हमरा से प्यार बा तो हमरा बियाह करे के पड़ी हमरा से हमार बहिन के जीजा बने के पड़ी। बियाह के बाद तो आदमी जीजा पाहुना दामाद बने ला लोग बियाह से पहले थोड़ी। देखिए कहतिया नी हसत फेरा साथ बचना निभइहा दुल्हन बना के अपना घर वाले आइहा नी हसत फेरा साथ बचना निभइहा दुल्हन बना के अपना घर वाले आइहा और का हमने के रिश्ता ऐसा हो जाए के चाहिए कि आपके घर के लोग हमरा के अपन पतो माने लगे। हमके चाची कही